नाच। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। Welcome back, sir. तो संगवारी हो, अभी हमन जात हन ममा घर। क्यों, क्या हुई? मेन काम से। तो एदे पपीता पेड़ ल उहाँ जगाना हे, मतलब पेड़ तो नहीं, पौधा हरे हे एदे। आज सुबेरे मम्मी उखाड़ के लाइस कहाँ ले तो, तो एला जगाना हे ममा घर में। अच्छा। तो चलो फटाफट से जाथन ममा घर, अउ एला जगाबो। चलो। तो संगवारी हो, हमन अभी ममा घर पहुंच गए हन। तो क्या नाचूं मैं? अउ एकदम मस्त मस्त चीज हे, चलो आप मन ला दिखात हूँ। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। संगवारी हो, एदे हे दू ठन गाय मन। मस्त है यार। का एकर नाम? रानी। अउ एकर नाम? परी। परी अउ रानी, ये दू झन के नाम हे। अच्छा। ओए रानी, ये हरे रानी ना। Sorry, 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 sorry. रानी, हेलो। परी, हेलो। काय को छेड़ता रे बाबा, पराई औरत को तू काय को छेड़? तो संगवारी हो, एदे ओकर दू झन लइका हे। एकर नाम गायत्री हरे, एकर नाम हरे मोनिका। Oh my God! वो देख तो कोन हे, देख ना, देख ना। हेलो बोल, हेलो बोल। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। एदे दू झन बछरू मन संगवारी हो, मस्त मस्त। हेलो बोलो, हेलो बोलो बच्चों। Hi guys. तो संगवारी हो, एदे हमर ममा घर हरे पूरा। अच्छा। एती बाड़ी में आगे हो मस्त, एदे ती पूरा। एती हो, एदे ती गाय बइला मन, अउ एदे पपीता पेड़, मतलब पौधा। तो चलो एला जगाथन। चलो। तो एला जगाए बर सबसे पहले खोदे लगही गड्ढा। तो चलो सबसे पहले खोदथन गड्ढा। चलो भाई। क्या बात है। मैं तो थक गई भैया। तो संगवारी हो, एदे मोर गड्ढा खोदा गे। अच्छा। एदे हे गोबर खातू अउ एदे हे पपीता के पौधा। तो चलो एला फटाफट से जगाथन तीनों ला मस्त। तो इस पे पौधा डालबो, ओकर बाद खातू डालबो। चलो अब हमन जगाथन पपीता के पौधा ला। सबसे पहले पपीता ला अइसे डाल दूहूँ। ठीक है। ओकर बाद ये गोबर खाद हे, एला ऐसे करके इहाँ उलद दूँ सबो ला मस्त। ऐसे, ऐसे पूरा। अब इहाँ माटी को डाल दूँ संगवारी हो। ओके। तो संगवारी हो, एदे हमर पपीता पेड़ ह पूरा जग गे मस्त। माशाअल्लाह, वाह जी वाह, सुभान अल्लाह। एदे मस्त जग गे हे। अउ हे इहाँ मस्त मस्त आमा पेड़ मन संगवारी हो, जेमन मस्त बड़े बड़े फलथे। त ओला हमन जब गर्मी होथे तब खाथन, अभी नहीं खान। ओके। एदे मोर मामी, हेलो गाइस बोल। हेलो। एहा बनात हे सेमी के सब्जी। का साग बनात हे? सेमी के सब्जी। अच्छा। और आलू और बरबट्टी। और काय बोलथे? और हल्दी मिर्ची। हाँ, और नमक मिर्ची। ये सब बनाथे, हैं? ए हरे मोर मामी, फुल कॉमेडी मामी हरे। लाजवाब, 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 लाजवाब। हेलो मामी, पाँय खुश, पाँय परत हों, खुश रह, खुश, खुश रह। काय करत हस? दिखा तोर फोन ला, दिखा। ऑन हे वीडियो। एदे संगवारी हो, देखो, एमे कुछु नहीं हे, डब्बा हे। अउ एमे हेलो करत हे। बोल, बोल, एक बार बोल। हेलो, हेलो मामी, नानी कहाँ गइस हे? संगवारी हो, ए हरे मोर मामी के बेटा। अच्छा। हेलो गाइस बोल। Hello guys. Tata कर। टाटा। टाटा। बिना गाना के नाच। नाच। मजा आया। मैं हा छोटे हो जाता हूँ। ते तो ज्यादा ही बड़े हस मोर ले। तो संगवारी हो, अब हम जाथन वापिस घर। ये तो कॉमेडी मामी ला बोलबो हमन बाय। बाय, बाय। बाय बोल। बाय। गुड नाइट। क्या बोला तूने? Good night, good night. Bye bye. संगवारी हो, अभी हमन गे रहेन मामा घर, आप मन देखेच हो। मजा ही मजा है। तो वहाँ हमन वापिस आ गेन, मस्त एकदम मजा आइस मामा घर तको। जय बात। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं पर खतम करता हूँ। अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो। ओके। बाय। मजा आया।